सिंधी क्रिएशंस प्रेजेंटिंग सुल्तान महमूद गज़नवी पार्ट 1। दोस्तों, सुल्तान महमूद गज़नवी तारीख़ इस्लाम जे तमाम अहम जर्नल ऐं अॻुवाणनि में शामिल कयो वञे थो। सुल्तान महमूद गज़नवी बरे सग़ीर में इस्लाम जी बुनियाद रखी। संदन पूरो नालो मुइनुद्दौला अबुल क़ासिम महमूद हो। सुल्तान महमूद गज़नवी 2 अक्टूबर 971 ईस्वी 12 रबीउल अव्वल ते गज़नी में पैदा थियो। नंढपण में क़ुरान मजीद हिफ़्ज़ करण खां अलावा इस्लामी फ़िक़्ह ऐं इल्म हदीस में भी महारत हासिल कई। सुल्तान महमूद गज़नवी मुनासिब क़द जो एक ताक़तवर जवान हो। संदन इस्तेमाल जा हथियार जहिड़ोक नेज़ा, तलवार वग़ैरह आम माण्हू वॾी मुश्किल सां खणी सघंदा हुआ। सुल्तान महमूद गज़नवी पंहिंजी इब्तिदाई जंगी ऐं सियासी तरबियत पंहिंजे वालिद सुबुक्तगीन खां हासिल कई। सुल्तान महमूद गज़नवी पंहिंजे वालिद सुबुक्तगीन सां गॾु हर जंगी मुआज़ ते कुल्हो कुल्हे सां मिलाए वठंदो हो। सुल्तान महमूद गज़नवी जो वालिद गज़नी में हिकु नंढी सल्तनत जो बुनियाद रखण वारे बादशाह अलबतगीन जो ख़रीद कयल ग़ुलाम हो ऐं बाद में पंहिंजी मुतासिर कंदड़ शख़्सियत, बहादुरी ऐं आला फ़ौजी क़यादत जे करे खेसि गज़नी सल्तनत जो सिपह सालार मुक़ररु कयो वियो। उहा बि हिकु वॾी दास्तान आहे। कंहिं ॿिए मौक़े ते अगरि अव्हां फरमाइश कई त ज़रूरु पेश कबी। अलबतगीन ऐं 2 सालनि अंदरि ई संदसि पुट जी वफ़ात खां पोइ गज़नी जी फ़ौज महल जे दरबारियुनि ऐं आला उहिदेदारनि तरफ़ां गज़नी जे तख़्त ते सुबुक्तगीन खे फ़ाइज़ कयो वियो। हिकु दफ़े महमूद गज़नवी पंहिंजे बाग़ में हिकु आलीशान घर ठारायो ऐं पुरतकल्लुफ़ीअ में पंहिंजे वालिद सुबुक्तगीन जी शानदार दावत कई। पर संदसि वालिद उन आलीशान घर खे ॾिसी चयो त मुंहिंजी रियाया ऐं दौलत मां को बि इंसान अहिड़ो आलीशान घर ठाराए सघे थो, पर हीउ महज़ हिकु रांदीके जे बराबरि आहे। ऐं नसीहत कंदे महमूद गज़नवी खे चयाईं त हिकु शहज़ादे जो कमु उहो आहे त हू शोहरत जूं अहिड़ियूं यादगिरियूं तामीर कराए जेके शान व शौकत जे थंभ वांगुरु हमेशह क़ाइमु रहनि। सुल्तान महमूद गज़नवी जे वालिद सुबुक्तगीन 997 ईस्वी में वफ़ात कई। उन वक़्तु सुल्तान महमूद गज़नवी नीशापुर जे हिकु फितने खे तबाह करे रहियो हो ऐं संदसि भाउ इस्माइल ताजपोशी कई। सुल्तान महमूद उन ते ख़ामोशी अख़्तियार कई, पर संदसि भाउ इस्माइल सल्तनत जी दौलत जो इस्तेमाल पंहिंजे महबूब वज़ीरनि ऐं अमीरनि ते पाणीअ वांगुरु कयो ऐं सल्तनत जे बाक़ी कमनि खे नज़रअंदाज़ कयो। सुल्तान महमूद गज़नवी उहो सभु ॿुधी जलाल में आयो ऐं पंहिंजे भाउ खे ख़तो किताबत ज़रिए सम्झाइण जी कोशिशि कई, पर संदसि भाउ दौलत ऐं ताक़त जे नशे में एतिरो त मगन हो जो हुनखे का बि ॻाल्हि सम्झ में न आई। महमूद गज़नवी 998 ईस्वी में गज़नी ते हमिलो कयो ऐं हिकु ख़ौफ़नाक जंग खां पोइ गज़नी जो क़िलो फ़तह कयो ऐं संदसि भाउ इस्माइल खे मज़ार शरीफ़ जे वेझो हिकु क़िले में क़ैद करे छॾियो, जिते तमामु सहूलतूं त हुयूं पर आज़ादी न हुई ऐं इस्माइल जी मौत उन ई क़िले में थी। दोस्तों, सुल्तान महमूद जी पहिरीं ऐं ख़ौफ़नाक जंग हिंदू राजा जयपाल सां पंहिंजे वालिद सुबुक्तगीन जे सरपरस्ती में थी। सुल्तान महमूद उन जंग में वॾी हिम्मत सां विढ़ियो ऐं केतिरा ई बहादुरी जा जौहर ॾेखारिया। उन जंग में राजा जयपाल जो लश्कर 1 लख फ़ौज ते मुश्तमिल हो। उन लश्कर जा तमामु फ़ौजी गरम इलाइक़नि सां तालुक़ रखंदा हुआ, जॾहिं त सुल्तान महमूद गज़नवी उन जंग खे सर्द इलाइक़े में विढ़ण खे बरतरी ॾिनी ऐं जंग जीते राजा जयपाल खे क़ैदी बणाए वरितो। राजा जयपाल सुल्तान महमूद अॻियां पंहिंजी हार तस्लीम करण ऐं लाहौर खां तावान जी सूरत में खज़ाना खणण जी पेशकश कई ऐं लाहौर वञी क़रीबी राजाउनि खां फ़ौजी मदद वठी दुबारा 1 लख फ़ौज सां सुल्तान महमूद ॾांहुं जंग लाइ वधियो। पर दोस्तों, सुल्तान महमूद बि जंगी हुनर खां ख़ूब वाक़िफ़ हो ऐं हुन हिकु ख़ासि जंगी हिकमत अमली अख़्तियार कई। मुंहिंजे मुताबिक़ शायदि सुल्तान सलाहुद्दीन उहा हिकमत अमली सुल्तान महमूद खां नक़ल कई हूंदी, जंहिंमें दुश्मन जे वॾे लश्कर जे कमज़ोर हिस्सनि ते टुकड़ियुनि जी शक्ल में हमला करे दुश्मन जी फ़ौज में ख़ौफ़ हिरास ऐं भॼदड़ मचाए ग़ाइब थी कुझु देरि बैदि ॿी जाइ तां ॿी टुकड़ी जो हमिलो करणु हो ऐं ईअं लखनि जे लश्कर जा होश ख़ता करे हिमत हाराए सिर्फ़ु चंद हज़ार फ़ौज जी मदद सां उहा जंग जीती ऐं राजा जयपाल खां ॿीणो तावान वसूल करे आज़ादु कयो वियो। दोस्तों, सुल्तान महमूद गज़नवी सुल्तानी संभालण खां पोइ हिकु दफ़े जॾहिं आईनो ॾिठो त संदसि चहिरे ते माता या चिकन पॉक्स जा निशान तमामु बुरा लॻी रहिया हुआ। पाण मायूसीअ जे आलम में संदसि वज़ीर खे चयईं त मूं ॿुधो आहे त बादशाहनि जा चहिरा ॾिसी माण्हुनि जो नूर वधे थो
पर मुंहिंजो चहिरो ॾिसी माण्हुनि खे तकलीफ़ थींदी हूंदी। वज़ीर अकुलमंदीअ सां ख़ूबसूरत जवाबु ॾिनो त जनाब, तव्हांखे तमामु घटि माण्हुनि ॾिठो आहे, पर घणा माण्हू अव्हां जे ख़ूबियुनि जे करे अव्हां खे ॼाणनि था, लिहाज़ा अव्हां सूरत खे छॾे सीरत ते ध्यानु ॾियो। सुल्तान महमूद खे उहो जवाबु ॾाढो पसंदि आयो ऐं पाण पंहिंजे चहिरे खे भुलाए पंहिंजी सीरत सां गॾु पंहिंजी सल्तनत खे वधाइण लाइ मंसूबा करणु लॻा। दोस्तो, सुल्तान महमूद गज़नवी जो सुल्तानी संभालण वक़्तु हिंद ते हमिलो करण जो को बि इरादो न हो, पर पिशावर ते हुकूमत कंदड़ राजा जयपाल ऐं मौजूदा पिंडीअ ते हुकूमत कंदड़ राजा भाटिया महमूद जे वालिद जी वफ़ात ऐं महमूद ऐं इस्माइल जो पाण में मुहालो अटकियल ॾिसी उन जो नाजाइज़ फ़ाइदो वठंदे गज़नी जे सल्तनत जे मुख़्तलिफ़ हिस्सनि ते हमला करे संदसि कब्ज़े में करे वरितो। सुल्तान महमूद उन्हनि ॿिन्ही राजाउनि जा उहे हमला ॾिसी जलाल में अची वियो ऐं हिंद ते हमले लाइ मंसूबो तयारु कयो। सुल्तान महमूद गज़नवी हरात वेझो सहरा में हिकु शहर हाथी नगर तामीर करायो ऐं उते हिंदुस्तान मां केतिरा ई हाथी घुराया ऐं उन्हनि खे संभालण लाइ बि हिंदुस्तान मां माण्हू घुराया विया, जंहिंखां पोइ थोरे ई अरसे में उहे हाथी उते ख़ुशो खुरम रहण ऐं वधण लॻा। जी दोस्तो, त ही हुयो सुल्तान महमूद गज़नवी पार्ट 1। पूरी स्टोरी हिकु ई वीडियो में कवर करण सां वीडियो तमामु वॾी थी वञी आहे, जंहिं करे असां उन खे 2 हिस्सनि में विरहायो आहे। पार्ट 2 जे लाइ बसि थोरो ई इंतज़ारु कंदा, लाइक कंदा ऐं सब्सक्राइब कंदा।